ये दे संगवारी हो, रोपा लगाए बर बाल्टी में पानी नान नान के सींचत हे, तब रोपा लगा। अइसन टाइप के रोपा कोन कोन लगाए हो, बताओ भाई। भौजी कहाँ जात हे, देखो दे डब्बा धर के, कचरा बाई भौजी हे। कैसे? कैसे हो? ये दे। ये दे संगवारी हो, सांझ हो गे, ले दे के अभी पूरिस हे सबके गोदी हे, सबके 5-7 बज गे अभी। लकड़हा डोली ले। हो गे, लाइक करहू संगवारी हो, सब्सक्राइब करहू हमर चैनल ला। संगवारी हो, जय जोहार, राम राम, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके हमर मन के ब्लॉग वीडियो में। बहुत दिन के बाद आप मन ला हमर ब्लॉग वीडियो देखे बर मिलत हे संगवारी हो, काबर कि ऐसे कोई मौका ही नहीं मिलत रहिसे वीडियो बनाए के हमन ला। दरअसल में अभी पानी कांजी गिरत नहीं रहिसे, खेती किसानी के अभी समय चलत हे। अउ वंदे वहाँ गे रहिसे खेत, अउ मैं तो अभी लइका रखवार बन गे हूँ। मैं खेत ले महूँ ला ऐसे कथों तो नहीं लेगे संगवारी हो। नहीं संगवारी हो, मैं ले चल कथों तो नहीं जाऊँ कथों। खेत में लेगथों ना ताने दूसरा मन घलो कैसे कथे संगवारी हो, मास्टर आदमी ल खेत में लाहस के तान बेकार लगथे कि नहीं लाओ। तो महूँ खेत जाहूँ के जिद करत हूँ, तो काली लेगहूँ कहात हे मोला संगवारी हो। तो आज की वीडियो शुरुआत कर दे हो, लेकिन काली खेत कोती ये मिक्स करके डालबो। हाँ बेटी, हमन दोनों कोई सेम टू सेम हन हो। रंग रूप एकदम सेम हे। कोई फर्क नहीं हे। जय जोहार कर तो बेटी, संगवारी मन ला जय जोहार कर। जय जोहार संगवारी हो। बाय कैसे करथे बेटी? बाय करके दिखा दे बेटी। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सुप्रभात, राम राम। तो संगवारी हो, आज के बिहनिया हो चुके हे अउ हमन ह जाए तैयार होवत हन खेत। अउ एक ओदी वंदू हो नोनी नहात हे, माँ हावे। अउ हमन ह अभी जाने वाला हन खेत संगवारी हो, रोपा लगाए बर। अच्छा, आप मन के बहुत कमेंट आत रहिसे कि लगातार ब्लॉग कइसे डलात हे करके। दरअसल में संगवारी हो, हमर तरफ ना नेटवर्क के बहुत समस्या हे, जियो के नेटवर्क अच्छा स्पीड नहीं रहा हे, तो वीडियो अपलोड करे बर थोड़ा से परेशानी हो जाथे, ओकर वजह से मैं थोड़ा बनाए नहीं धरों, बांधा जाए लग जाथे वीडियो अपलोड करे बर। पानी वाला खैता कर रही। ओकर वजह से मैं ज़्यादा वीडियो अपलोड नहीं करत रहे हूँ। अउ आप मन के अउ कमेंट रहिसे कि हमर लुरु भाग 3 कब आने वाला हे। त हमर लुरु भाग 3 अभी शूटिंग शुरू हो जातिस संगवारी, कुछ कारणवश शूटिंग नहीं हो पाइस। शूटिंग शुरू करबो, ओकर बाद में अगस्त तक से आ जाही आपके बीच में हमर लुरु के भाग 3 हे। अउ यही ह तीसरा भाग ही फाइनल हरे। सोच रहे हन ओला लंबा बनाबो वैसे करके, लेकिन तीसरा भाग में ही ओला पूरा साफ करत हन। अउ ओकर बाद दूसरा विषय में काम करबो। तो अगस्त तक से आ जाही हमर लुरु भाग 3 ह। और अभी खेत जाए के तैयारी हो गई, और काकी घलोक आ गए हे बलाए बर। हमन निकलने वाला हन खेत। काकर जात हो काकी? नहातिस नहीं ओकर दादा। आज तो महूँ जाहूँ ता। हाँ, तो जाबे? हाँ। चल ना ता। अरे नहा सोना के लइका मन ला तैयार करके स्कूल भेजही, ओकर बाद। ये, ये, वो जड़ी लग दिमाग खराब, नहा डाले। वो हाथ दे, मोर लइका बहुत शैतान हे। माँ ह मोला एदे चौर देहे, जाए ल पिसवा के लाबे राजू घर ले कहिके, अब मैं जात हूँ पिसवाए ला। मैं जात हूँ संगवारी हो एदे चौर पिसवाए बर राजकुमार के घर में। अउ राजकुमार के घर ज़्यादा दूर नहीं हे, हमर घर से बिल्कुल एदे लगे छुए हे, एदे बगल में हे। ये हरे राजकुमार के घर। अउ मैं जात हूँ, छोड़हूँ अउ आहूँ। मशीन चलत हे नहीं का? चलही ना, काली गिरी। एदे ल पीस देबे का। ज्यादा भीड़ नहीं हे का गा? अउ राजू गा? नहीं उठे अभी। तो चलो भैया, छोड़ डरे हूँ मैं, हाँ, अब जात हूँ। लेकिन आज वो उठे के निकल गए संगवारी, ये मन खेत जाए बर, मैं ब्रश घसत घसत जात हूँ, बोर में धोहूँ ऐसे कहिके। बाद में बासी खाए ला आबो 9 बजे। बिहनिया जा रहे 9 बजे तक बा। अउ भौजी कहाँ जात हे? देखो दे डब्बा धर के, कचरा बाई भौजी हे। कैसे? कैसे हो? ए आरू हरामी। ए कहूँ रहन ये दे। भाई। ध्यान से, गौर से देखिए इस चेहरे को। देख ना। ये आज के जमाना। लोटा। अब आरू एक को धर के जा। तो कौन जनी मार सब रहा रही, गोबर सही। अभी ये ज्यादा दूर नहीं है, जे खेत में जाने वाला हन ते हा, अभी पूरा थरहा खने वाले बूता है कथे। आधा घंटा, 1 घंटा बस तो खने, ज्यादा खने नहीं है। और थरहा खने वाले बड़ कंझट बूता हरे संगवारी हो, जल्दी से खनाया नहीं, अब्बड़ टांट करथे। ए दे दीदी, हे कर, कलार खाके। वाह दे, ए मन खेमराज मन के गैंग हरे। हाँसत हे मोला देख के। अब हमर गैंग ए करे संगवारी हो। ए दे, ए टूरी टूरी मन सब रहूं मैं आज। हमन जात हन संगवारी हो बनी में। अभी कतिक बनी चलत हे? 170, लेकिन हमन 200 कमा डारे। वाह तेरे। हमर कोती संगवारी हो अभी बनी चलत हे 170 रुपया। आप मन बताहू आपके तरफ कतिक चलत हे बनी तेला। और हमर मन दुख कहना है कि 170 चलत, लेकिन 200 कमा डरबो वइसे कहिके। त बिहने गे नहीं जी, 7 बजे जाता नहीं, त 9 बजे दे खाना खाना, त 50 रुपये बनथे। बिहने जात हन तेखर 30 रुपये बनही मान के चल। 50 रुपये जी, 50 रुपये, मतलब 7 से 9 तक कमाथन तेकर 50 रुपये बनथे। अच्छा, अब 170 अलग। हाँ, त हमन एक दिन के 220 रुपये कमा डारथन एक दिन में। त 220, 220 और 220। 440 रुपया आज हमर मन के पकने वाला है संगवारी हो। आप मन बताओ, आप मन के तरफ कैसे है तेला, रोजी है? तो हमर कोती एकदम घाम है संगवारी हो, आपके तरफ पानी बादर कैसे दिन? हमर कोती पानी की बहुत समस्या है ना बंधु? हाँ जी। अभी भी घाम करे हुए कहाँ है, अभी देर है, अभी भी दिखा। जी भी काजल है। अउ यहाँ के टूरी जात मन ह इतना गोठियाथे संगवारी, मोला तो असकट लग जाथे काला। एकर चारी, ओकर चुगली जब तक चलथे। दिन भर चारी चुगली चलत रहिथे, मैं एक जन असकट मर जाथों। वाह। एक दिन तो लाम हम रोज रोज कहाँ जाते। ये मन ह बासी खाए ल गे रहेन गा। एक बार खन के थरहा खन रहेन, ओकर बाद बासी खाए ल गे रहेन। अब वहाँ से फिर वापस जात हन बासी खा पी के। एकदम बिहने ल गे रहेन, ओकर बाद में अभी 9 बजे के बाद में अउ आ रहेन। अब एक जन हमर संगवारी मन के गैंग देखा दो। ये अब बिल्कुल अब काम शुरू होने वाला है, सबके सब मंजन घसत हे, गुटखा मंजन घसत हे, गुटखा घसत हे, मतलब तैयार होवत हे। पर बरस ला भुला गे रहे, गेहूं त खाहा त सुरता आथे। बरस ला भुला गे हूँ कहिके। हाँ, तो वीडियो देखत हन। सब रही के तो दुनिया भर गई। करिया मटर नहीं। ये दे संगवारी हो, रोपा लगाए बर बाल्टी में पानी नान नान के सीता थे, तब रोपा लगा। ऐसन टाइप के रोपा कौन कौन लगाए हो तो बताओ भाई। ऐसे टाइप के रोपा लगा दे। पानी कर्रा पार में का। हाँ। पानी के नामो निशान नहीं है ना काकी? हाँ। तुम्हार मालीवाड़ा में हवे वो? नहीं है, नहीं है, हमार मालीवाड़ा में खूब पानी है, गर्रा पार में नहीं है गा लेकिन पानी। मराठी गोठियाना तो आमचे मालेवाडे करून कहिके। तुमचे मालेवाडा करून अब्बड़ पानी गिरते ना हो। पानी ल का कथे हो? पाऊस। एरे एरे पाउसा। पाऊस कथे, पाऊस। एरे एरे पाउसा, तुला देतो पैसा। पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा। तब पानी ल गिराथे हो? ए गोसई, माझे मडके भरी कथे, मडके गेले वाहून, सारे गेले वाहून कथे। आऊं काऊं पाऊं। तो ये दुर्दशा है संगवारी हो, आप देख सकते हो। चलो। एमे हमर रोपा लगाबो त हाथ में पूरा चिपक ही। ये दे संगवारी हो, सांझ हो गए, ले दे के अभी पूरी से सबके गोदी है। सबके 5-7 बज गए अभी। लकड़हा डोली ला। वीडियो हो गए, लाइक करहू संगवारी हो, सब्सक्राइब करहू हमर चैनल ला। वो देख, खर्रा तो तुमचे खर्रा गिरली। यूट्यूब के बटन ला लाइक करहू। जय जोहार, जय संगवारी हो।